जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 14 के प्रश्नावली क्रमांक 14.1 के प्रश्न क्रमांक 4 ला हल करके समझाहूँ। ठीक है, अंग्रेजी म आप मन ला बताऊँ तो मैं आप मन ला क्लास 6 के चैप्टर नंबर 14 के एक्सरसाइज नंबर 14.1 के क्वेश्चन नंबर 4 ला सॉल्व करहूँ। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 4। ये का बोलथे, समीकरणों को कथन के रूप में लिखिए। ठीक है, हमन ला समीकरण दिए गए हे, येला हमन ला का करना है, कथन के रूप में लिखना है। ठीक है, तो चलो ये पहला ला लिखथन। तो देखो, ये x ह का हरे, एमा चर राशि, और चर राशि के हमन ला मान पता नहीं है। ठीक है, तो ये चर राशि के बलदा म का हमन लिखबो, यह कोई भी संख्या हरे जेकर हमन ला मान पता नहीं है, तो किसी संख्या में, ठीक है, ये कोई भी संख्या हरे, ठीक है। अब एमा का करे है, 6 ला घटा है, तो किसी संख्या में 6 घटाने पर, ठीक है, 6 ला घटा दिस, अब का होइस, बराबर 9, मतलब 9 मिलत है। कोई संख्या हवय, ओमा आप मन 6 घटाहू तो आप मन ला का मिलही, 9। तो किसी संख्या में 6 घटाने पर 9 प्राप्त होता है। ठीक है संगवारी हो, येला कथन के रूप म हमन ह अइसने लिखबो, कोई भी संख्या होवय ओमा 6 घटावत हे त का मिलत हे, 9। तो किसी संख्या में 6 घटाने पर 9 प्राप्त होता है। ठीक है, किसी संख्या में 6 घटाने पर 9 प्राप्त होता है। ठीक संगवारी हो, ये हो गए कथन। अब ये मा आवा, ये ह, एमा कोन हवय, चर संख्या, ए y हरे। ठीक है, एकर मान हमन ला पता नहीं है, तो इहू म हमन लिख देथन कोई संख्या हवय y, है ना, तो किसी संख्या में, ठीक है, कोई भी संख्या हरे y ह, अब ओमा का करे है, 7 के गुणा करे है। ठीक है, तो किसी संख्या में 7 का गुणा कर, ठीक है, का हो गए, कोई संख्या हवय ओमा 7 के गुणा हो गए। अब का करे है, ओमा 14 ला का कर दे है, घटा दे है। तो किसी संख्या में 7 का गुणा कर 14 घटाने पर, ठीक है, 14 घटाने पर का मिलत है, 0, है ना। कोई संख्या हवय ओमा 7 के गुणा करके ओमा 14 घटाबे तो का मिलत है, 0। तो किसी संख्या में 7 का गुणा कर 14 घटाने पर 0 प्राप्त होता है। संगवारी हो, ये जो समीकरण हवय ओला हमन कथन के रूप म ऐसे लिखबो। तो संगवारी हो, अउ आगे हमन ह प्रश्न हल करथन। संगवारी हो, ये हमन ला कुछ अउ समीकरण दिए गए हे, येला हमन कथन के रूप म लिखथन। तो येला देखव, एमा चर राशि कोन हरे, ये x ह, ठीक है। तो ये x के मान हमन ला पता नहीं है, यह अज्ञात राशि है, कोई भी यह संख्या हरे। तो लिखबो हमन हा किसी संख्या में, ठीक है, किसी संख्या में, कोई भी संख्या होगे x, ठीक है। अब ओमा का हो हे, ओमा 2 के गुणा हो हे, तो किसी संख्या में 2 का गुणा कर, ठीक है, का होगे, अब कोई भी संख्या में हमन 2 के गुणा कर दें। अब वो संख्या ला का करे हन, 3 से भाग दे हन, ठीक है। तो किसी संख्या में 2 का गुणा कर 3 से भाग देने पर, ठीक है, का होगे, कोई संख्या रहिस हे, ओला 2 से गुणा कर देन, अब ओला 3 से भाग देन, ठीक है। तो किसी संख्या में 2 का गुणा कर 3 से भाग देने पर का मिलत हे, 6। तो एमे लिखा आप मन 6 प्राप्त होता है, ठीक है। एला कइसे पढ़बो, किसी संख्या में 2 का गुणा कर 3 से भाग देने पर 6 प्राप्त होता है, ठीक। तो येला हमन कथन के रूप में ऐसे लिखबो, ठीक है। अब आवा एमा, एमा कोन हरे चर राशि, ये x है, ठीक है। तो चलो लिखव, किसी संख्या में, ठीक है, कोई भी संख्या होगे x, ठीक है, ओह चर राशि है, ओकर मान हमन ला पता नहीं है, ओह कोई भी संख्या हरे, तो किसी संख्या में का करे हे, 2 से भाग दे हे, तो किसी संख्या में 2 का भाग देकर, ठीक है, 2 के भाग दे देना, किसी संख्या में 2 का भाग देकर। अब का करे हम, 5 जोड़ दे हे, देकर 5 जोड़ने पर, ठीक है। अब 5 भी जोड़ देन तो का मिलत हमन ला, 10। तो एमे लिखव आप मन हा, 10 प्राप्त होता है, ठीक है। तो संगवारी हो, कोई भी संख्या हवय, ओमा 2 से भाग दूहू, ओकर बाद ओमा 5 जोड़हू, तो आप मन ला का मिलत हे, 10। तो यही ला हमन कथन के रूप में लिखथन, किसी संख्या में 2 का भाग देकर 5 जोड़ने पर 10 प्राप्त होता है। तो संगवारी हो, येला हमन कथन के रूप में ऐसे लिखबो। संगवारी हो, आप मन लिख लो। संगवारी हो, ये समीकरण ला भी हमन ला कथन में बदलना है। ये मा आप मन ला थोड़ा से समझे के आवश्यकता हवय, ठीक है। तो ये मा हमन सबले शुरू का करबो, चर राशि खोजबो। का हवय चर राशि मा, x हवय, ठीक है। तो लिखथन किसी संख्या में, ठीक है, किसी संख्या में, अब यह का होगे, यह चर राशि होगे, ठीक है। किसी संख्या में का हो हे, 2 के गुणा, तो किसी संख्या में 2 का गुणा कर, ठीक है, किसी संख्या में 2 का गुणा कर, अब का होगे, 2 से ओहा गुणा होगे, ठीक है। अब वो संख्या ला का है, का करे है, 38 से घटा है, ठीक है। ये 38 से वो संख्या ला का कर दे, घटा दे। तो किसी संख्या में 2 का गुणा कर उस संख्या, ठीक है, उस संख्या को 38 से घटाने पर, ठीक है, हमन का करेन, कोई संख्या रहिस हे, ओला 2 से गुणा करेन, ओकर बाद वो संख्या ला 38 से का करे हन, घटाए हन। तो किसी संख्या में 2 का गुणा कर उसे 38 से घटाने पर कतका मिलत हे, 4, ठीक है। तो 4 प्राप्त होता है। तो संगवारी हो, ये तरीका से ये जो समीकरण के है, ओला हमन ह ऐसे कथन रूप में परिवर्तित करबो। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न के हल हा कंप्लीट होइस, पूर्ण होइस। तो संगवारी हो, आप मन ला यदि मैं जो समझाए के प्रयास करें, यदि आप मन के समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक, जिनकर आर्थिक स्थिति खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय। तो संगवारी हो, आपसे विनम्र निवेदन है कि आपके पारा पड़ोस, रिश्तेदार या फिर घर दुआर में कोई भी लइका होही, जेन हा कक्षा छठवीं में होही, या आप मन के नज़र में वो लइका ला मोर ये वीडियो के जरूरत होही, तो आप मन हा मोर ये वीडियो ला वो जरूरतमंद लइका तक अउ ओकर माता पिता तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।